गुड मॉर्निंग संगवारी हो, आप मन कइसे हो? मैं तो बढ़िया हूँ। आज जात हूँ पेपर दिया बर, त एदे मैं तैयार हो गए हूँ पेपर दिया बर। आज सीजी टेट के पेपर है सेकंड पाली में, ते मैं जात हूँ। त आप मन ला कहाँ कहाँ सेंटर मिले हो, आप मन भी जात हो, त आप मन ला ऑल the best. त मैं तैयार हो गए हूँ जाए बर, अब मैं निकलत हूँ। आहूँ त बताहूँ का होइस, कइसे होइस, कइसे बनिस पेपर तेला। तब तक के लिए टाटा बाय बाय। तो संगवारी हो, ये दे हमन पहुँच गए हन हमर एग्जाम सेंटर। ये हवे जैतपुरी में फरसगांव के पास, फरसगांव ब्लॉक पड़थे। अब ये दे यहाँ पहुँचे हन त देखथन कि कहाँ उतारते रहिस मंगलसूत्र? सबके चेकिंग वाला वो चालू हो गए। दे सब कोई अंदर घुसत हे अउ बोलथे मैडम ह कि एक बार घुसू ते बाहर दोबारा नहीं निकल सकते। तो सब कोई ह लेट लतीफा करत हे घुसे बर। तो 1:45 होने वाला रिहिसे, त हमन सबो झन घुस गए। ए संगवारी हो, पेपर ला हमन दिला के निकलत हन सबो झन, सबो विद्यार्थी मन ह। तो सब झन मन ला जाए के जल्दी जल्दी होए हे, काबर कि शाम के 6 बजने वाला रिहिस हे, त हमन सबो झन निकल के अपन अपन घर जाए बर निकलत हन। अउ महूँ ह आगे हव। त इही हरे हमर सेंटर, जहाँ हमन पेपर दिलाए हवन। यहाँ पे बहुत सारा टीचर मन ह भी आए रिहिस हे पेपर दिया बर। ज़्यादा ज़्यादा टीचरे मन लगत रिहिस मोर पूरा पेपर दिलइया। ये अइसने नॉर्मल स्टूडेंट तो कमे दिखत रिहिस हे। अउ जेकर से भी मिले हव, ते मन कहत रिहिस हे कि हमन नइ पढ़े हन, हमू मन नइ पढ़े हन, हमन ला टाइम घलो नइ मिलिस, अइसे कहिके सब झन बोलत रिहिस हे। सब कोई टाइम पास करे बर ही पेपर दिलाए बर आगे रिहिस हे। अउ साथ में महू नइ पढ़े रहेंव कहीं ला जादा कन। पेपर तो अब्बड़ कठिन आए रिहिस, अइसे लगिस महू ला, काबर कि मोरो पेपर अच्छा से नइ बनिस हे। अगर मैं खुदे नइ पढ़े रहेंव त पेपर काला बनही? लेकिन स्कूल अच्छा रिहिस हे, ग्राउंड व्राउंड पूरा बढ़िया चकाचक रिहिस हे, बड़े ग्राउंड रिहिस लइका मन के खेले बर। अभी ते वो गाड़ी घलो आगे हे, जे गाड़ी में पेपर हा जाही यहाँ ला। ये रिहिस हे स्कूल, बढ़िया हे स्कूल हा। ये हवे फरसगांव के पास में, है ना, फरसगांव ब्लॉक हे अउ ओकर पास में, अउ फरसगांव पास में नहीं, कोंडागांव पास में ज़्यादा हे। कोंडागांव के टोल नाका से निकलबे तहान ये जैतपुरी आ जाथे। जैतपुरी जो हवे वो गांव हरे, सड़क से लगे हवे, लेकिन कहे जाए तो सब चीज़ बढ़िया रहिस हे, बस पेपर नी बनिस हे, एकरे दुख रहिस हे, लेकिन ऑलमोस्ट सब चीज़ तो ठीके ठाक लगिस हे। यहाँ के टीचर मन भी बहुत अच्छा रहिस हे, बने बने व्यवहार करिस हे, अउ बाकी सब तो ठीके ठाक लगिस हवे। जे जे संगवारी मन मोर वीडियो ला देखत होही, वो मन बताहू कि आप मन के पेपर हा कइसे बनिस हे अउ कौन कौन से सेट आ रहिस हे। मोर तो सी सेट आ रहिस हे, अउ कहाँ कहाँ सेंटर दे रहिस हे, अउ पेपर बनाए में कतना अच्छा लगिस हे, कतना बुरा, एमन ला सब ला कमेंट करके बताहू। काबर कि मैं बतात हव, मोर तो पेपर अच्छा नहीं गिस हे। आप मन के कइसे गिस हे, ओला जरूर बताहू। अब तो संगवारी हो, मैं आ गे हव पेपर दिला के सीजी टेट के, अउ मोर पेपर के धनिया बोआ गे, काबर कि पेपर बिकट कठिन लगिस मोला, मोर सारा एको ठन नी बनिस। तो आप मन के पेपर कइसे बनिस, कमेंट करके जरूर बताहू। मोर पेपर तो बिल्कुल नी बनिस, एकदम खराब बन गे मोर पेपर ह, मूड एकदम खराब हो गे। त ये दे संगवारी हो, मोर पेपर अच्छा नहीं बनिस, त ये हिसाब से मैं ह एकदम मायूस होके लेटे रहेंव। अउ आप मन ला मोर वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक कर दुहू, चैनल ला सब्सक्राइब कर लुहू। मैं इसे हर रोज नया नया वीडियो लेके आत रहूँ। तब तक के लिए टाटा, बाय बाय, गुड नाइट।